तो देखो, एक समय के मांय भरतरी जी महाराज ने कया भरतरी जी पैदा हुया छा, तलघर महल में सूं भरतरी जी का जन्म हुया छा। भरतरी जी की माता ने गधा का साथ में परणा दी छी। बड़ा ही बड़ा भरतरी, छोटा वीर विक्रमादित्य, बहन मैणावती। जय हो। तीन टाबरां का जन्म तलघर महल के मांय होगा छा। अरे भैया। और चौथो रानी के गर्भ में छो। एक समय के मांय रानी लोंग देखावे लागी, बोले, दासी, आपणे बाई पानदे ने गधा का साथ परणाई छी। नहीं मालूम वो गधो भी मर गो और वो बाई भी तलघर महल में मरगी होगी। वां का हाडां ने बाहर काढ़ो और तलघर महल ने साफ करवाओ। तो महाराज दासी तालो खोल देखी तो तीन-तीन टाबर खेल रिया और रानी पानदे पालक्या के मांय सूती। जय हो। और वा गधा को रींगटियो चौक में खड़ो, बाल-बाल में कोहड़ चुचा रिया, बरण-बरण माखी बरणा री। पण वा गधो को छो अवतार छो। अवतार। बाबा इंद्र को बेटो छो, चतुर्गुण का नाम छो। अरे। 12 साल के मांय तीन ही दिन कठे छा। जे 3 दिन पाछे तो वो वापिस इंसान बण जातो, पण वो तालो 3 दिन पहले ही खोल दिया। दासी खबर लागी, बोले, महारानी साहब, थे तो गधा का रींगटिया के परणाई छी, और उन्हें तीन-तीन टाबर खेल दिया। अरे। रानी लोंग देखावे लागी, ये बाई तो ने गधा का साथ में परणाई छी, तीन-तीन टाबर कुण का ल्याई छी महल के मांई? महाराज इतरी कहता ही रानी हाथ जोड़ खबर लागी, बोले, माता तू गधा के परणाई छी, गधा का ही टाबर छो, गधो कोनी, या अवतार छो। अरे। रात में तो या इंसान बण जा छे, दिन में गधो बण जा। तो महाराज रानी मन में विचार लगाई कि का खोलिया के जी आपां आग लगा द्यां, तो या इंसान को इंसान ही रह जाएगो। क्यों गधो को बणा, या खोलिया ने फरता ही गधो बण गया। पाछली बुद्धि। अब लुगाई का बुद्धि पाछे बुद्धि रह जाए। आगलो पाछलो ज्ञान को करी, और वो गदर पसंद को खोलिया में जीव जैसा। तो रानी छे जे गेर मटिया तेल और ऊके सींक लगा दी। ऊके सींक लगाई, खोलिया के आग लागी और गदर पसंद का भी शरीर में आग लागी। अब गदर पसंद रानी पानदे ने काई वार्ता खै रियो छे, आगे कई होणी, देखा भरतरी जी की कथा। चाले देखा। ओ। बोले भरतरी जी महाराज की जय। आज ल्यो प्यारा ओ समाजोग की बात। रानी मारी भाग्यो ये जातो ये बन में आगी ये। भाग थारी जान को बचा ले रे जी। आज रानी तसे भाग्यो भी जावे तो ये बन में भाग, बन में भाग ये। भागर थारी जान तो बचा ले रे। आज ले रानी भाग्यो जा तो भाग ले रे भाग बचा थारी जान। जान नहीं यार नगरी उचत पुचत वे जागी अब की स्यात। रानी मारी भाग्यो ये जातो ये बन में भाग, बन में भाग ये। भाग थारी जान तो बचा ले रे। एक रानी मारी भाग्यो भी जावे तो बन में भाग, ऐ बेगी भागिए, भागर थारी जान तो बचा ले रे। बोल भरतरी जी महाराज की जय हो। गंधर्व सेन खबर लागो रानी, तो सूं भाग्यो जा तो भाग ले रे भागर थारी जान ने बचा ले। नहीं जे मारो या खोलियो बळियो, अरे भैया थारी नगरी चंदे उचंद कुचंद है। वह जाएगी। राणी पालते काई खरीजे? काई खरीजे? ल्यो प्यारा ओ समाजोग की या तो बात। अरे ले पति देव, तीन तीन टाबर छे मारी गोदी के माई। माई मेरे कैया भागूंगी रे बन में या तो। अरे ले रे पति मारा सासी तो बता दे कोने बात। कैया प्यारा रानी को हरी जी। ए पिया महारा कैया तो भागूंगी रे बन में लेर, बन में लेर रे, याको मने ज्ञान तो बता दे रे जी। अरे पति कैया भागूंगी बन में माई रे, याका ज्ञान तो बता दे। पिया महारा कैया, अरे भागूंगी रे बन के माई रे, याको मने ज्ञान तो बता दे रे जी। अच्छा, ये 21 रुपया श्रीमान जी रामपाल जी सैनी साहब की तरफ से। बोलो भरतरी जी महाराज की जय। जय हो। राणी अब भाग्यो जातो भाग ले, भाग बचा थारी जान। अरे। या नगरी उचंद पुचंद वह जाएगी। तो राणी खैरी से बोले, महाराज, 750 ताला मारे बिजली सार लाग रिया छे। जा राणी, राजा इंद को नाम ले ले, तू ठोकर मारती जा और ये ताला अपना आप है खुल जाएगा। अरे जी जी का खेबा सूं आगी गैर सोदी में। ओ भाई गैर सोदी में। अरे कैया भागूंगी फेर आला टाबर लेरी गोदी में। कैया भागूंगी फेर आला टाबर लेरी गोदी में। अरे कैया भागूंगी फेर आला रे टाबर लेर गोदी में। कैया भागूंगी रे मारा परण्या टाबर लेर गोदी में। अरे जी जी का खेबा सूं आगी गैर सोदी में। कैया भागूंगी फेर आला टाबर लेर गोदी में। अरे कैया भागूंगी फेर आला रे टाबर लेर गोदी में। कैया भागूंगी फेर आला रे टाबर लेर गोदी में। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज राणी तीनूं टाबरां ने भरतरी जी ने आंगली पकड़ा ली और वीर विक्रमादित्य ने गोदी में ले ली। और राणी बाई पारदे ने कांधा के माले बैठा ली। अरे राजा इंद्र को लेरी छे राणी नाम। नाम रे, आज ठोकर मारे चिर ताला टूटे छा अपने आप। ज्यां में बैठा तो दे दिया दीनानाथ, दीनानाथ रे। वाह भैया। आज ज्यां में बैठा रे दिया तारे राजा की रानी ओ जी। अरे राणी राजा इंदर को रे ले ली नाम रे, ताला आप ही टूटे छा रे जी। प्यारा ओ बैठा तो दिया। पार तो लगेगी रे जी। आज ल्यो प्यारा, वो राणी पहुंच गई जी कांकड़माल। जा रे। अरे जा रे वा नंगरी देश में सोएगी जी जद की आ तो स्यात। अरे आज नंगरी देश में सोएगी छे दुनिया के माय रे। आज यां में बैठा तो पड़्या छां रे जी। ज्यां तने बिखोर दे दियो रे भगवान, भगवान रे। राणी बिखा में रोवे छी रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज तीनूं टाबरां ने लेर राणी कांकड़ के माले जार पहुंची और वा नंगरी देश में वह गई। पहले तो छी वा पैपावती, अरे। फिर चंपावती, अरे। और वा तामावती, अब चौथा जागसो। जागसो बन गई। वा चार बार उल्ट पुलट हो चुकी। ये जयप्रकाश जी। हाँ। वही तो गई। नवाई को ऑलरेडी जागसो। अब नंगरी देश में सोगी, राणी में भखो पड़ गयो, रोती जारी, अर ऊ तीनूं टाबरां लेर चाल दी। अरे राणी प्यारा वो सोच करे छी मन के माई। बरो वे जाजो माई, मारा बाप को र लगा दी खोळिया के आग। आज मां में भखो दे दियो दीनानाथ। राणी प्यारा भखा में रोवे। कोई बुरो अरे वे जाजो माई और बाप को, सूरज उगतो ही आप्यो छो रे जी। आयो भखा रे दे दिया दीनानाथ, दीनानाथ रे। आज यां में भखा रे दिया तारे जी। प्यारा ओ बिखोर दे दियो रे दीनानाथ, ओ भगवान रे। राणी बन में रोवे छी रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज चालता चालता राणी ने काशी का हंत गया छा सूरज भान। अब ऊ टाबर जंगल में काई खावे? काई खावे? बादशाह का मार्या तंवाला आ रिया। अरे। तो महाराज भरतरी जी बीर विक्रमादित्य बहन महणा होती। एक झाड़ी के लाल लाल बेर आ रिया छा। अरे। तो महाराज झाड़ी का बेर खाबो शुरू कर दिया। अरे ज्यां में भखो दे दियो छो रे प्यारा ओ दीना नाथ। राणी जइयां तो कुरळावे बन में मोर, बन में मोर रे। जइयां प्यारा राणी तो कुरळावे। प्यारा ओ जइयां रे कुरळावे बन में मोर, ओ बन में मोर रे। जइयां राणी पान दे कुरळावे रे जी। प्यारा ओ भखा रे दिया था दीनानाथ, वा पीड़ चालू हो गई जंगल के मांय। मांय। राणी के पीड़ चाल री, तो राणी भगवान ने याद कर री और बिलाप मचा री एक ईसबड़ी का पेड़ के। अरे। अरे राणी रुदन मचावे जी प्यारा ओ झाड़ी के मांय। अरे मांय रे धूणा आल्या चाल्या छा बन के मांय रे। थोड़ा प्यारा नाथ का आल्या चाले जी। राणी रुदन मचावे बन के मांय, बन के मांय रे। यां दन धूणी भी आली सी रे जी। प्यारा ओ धूणी रे थर्रागी भोळानाथ, ओ भोळानाथ की। यां दिन धूणो भी थर्राया रे जी। अरे मैं खाई जी नाज, परण्यो खा गयो तूड़ो। ओ भाई खा गयो तूड़ो। मैं खाई जी नाज, परण्यो खायो छो तूड़ो। तूड़ो। अय मलबा ने आती है जामण, काई लेबा फूटतो चूड़ो। मलबा ने आती है मारी जी, काई लेबा फूटतो चूड़ो। अरे मैं खाई जी नाज, परण्यो खायो छो तूड़ो। मिलबे ने आती तुम्हारी जामण, काई लेबे फूटतो चूड़ो। अरे मिलबे ने आती तुम्हारी जीजी, काई लेबे फूटतो चूड़ो। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज राणी बिलाप मचाई और शंकर भगवान को धूणो तराईमान वह गयो। और राणी के पीड़ चाल री जंगल के मांय। तो भगवान को सिंहासन कांप गो। अरे भैया। भगवान बेमाता ने खबर लागो, बोल्यो, कोबड़ी, कोई भगत के माया भीड़ पड़गी, जे मारो आसन तराईमान वह गयो। तो महाराज नारद जी सुरता फेंक्या तो राणी के पीड़ चाल री और बिलाप मचा री। भगवान बेमाता ने खबर लागो के जा, तू जल्दी सूं जल्दी जंगल में चले जा। अरे या कोई भगत में भीड़ पड़ री छे, कष्टी हो री छे, जल्दी सूं जल्दी नमेड़ आज। तो बेमाता एक बूढ़ो सो तो घोड़ो ले ली, घोड़ा के माले बैठ गई और डाकण को रूप कर ली। जय हो। अब वो राणी के पीड़ चाल री, राणी ने खबर लागी, बोले, भाई तू भूतणी छे के जंदणी छे, कोई श्यारी छे के डाकण छे? बता। तो वा खबर लागी, राणी पान दे आई डोकरी माई, न तो कोई मैं भूतणी, न कोई श्यारी, न कोई डाकणी। क्यों? मैं राजा की राणी छी, महलां में रह्या करे छी। आज तू मारो रणवास छूटवा सूं, अरे बेमाता तू मने भूतणी बतावे छे। तो महाराज इतरो नाव लेता ही बेमाता छे जे राणी ने सलटाई, ऊंके शंख पद्म जन्म ले लियो जीड़ी के मांय। अब वा काई को गोळियो दे, अब वा होतो टाबर तो गोळियो ले जदी रोतो डटे। सही बात। राणी भूखी तसाई, आंचल में दूध को आवे। अब महाराज वो टाबर रोवे, जद वा राणी पान दे मन में काई विचार लगाई। काई? अक ई टाबर के वासु कोई नार वगैरह आ जांगा तो आपां ने चारों जीवां ने खा जाएगा। जे बणे तो इने आपां झीड़ी में ही छोड़ चालां, आगे सी नम चालां। सही। तो महाराज उने झीड़ी के माया छोड़ दी और राणी आगे रवाने वह गई। अब वो झीड़ी के माया एक न्हारी रहवे करे छी। तो वा टाबर रोवे जद न्हारी उने सूंघगी और महाराज आपका बोबा के लगा ली। लगा ली। वा शंख पद्म छे जे न्हारी को दूध पीवे लागो और पड़्यो झीड़ी के मांय। आज ल्यो प्यारा ओ समाजोग की आ तो बात। अरे बात ज्यां में बखा दिया छा रे दीना आ तो नाथ। प्यारा ओ रोवे छा, रोवे छा भरत पंवार, भरत पंवार रे। आज ज्यां में बखा रे दिया छा ए जी। प्यारा ओ रोवे छो, रोवे छो रे भरत पंवार, भरत पंवार रे। ज्यां जी रे बिखा दिया छा रे जी। आयो बखा ए दिया दीनानाथ, दीनानाथ रे। आज बखा में रोवे छा ए जी। प्यारा ओ जइयां रे कुरळावे ए बन में गाय, गाय रे, जियां राणी पान दे कुरळावे रे जी। राणी रोवे छी, रोवे छी रे बन के माय, जंगल के माय रे। ज्यां जी ने बिखा दिया छा रे जी। बोल भरतरी जी महाराज की। तो महाराज, राणी ने चालता चालता आथगा काशी का सूरज बहाने। तो आगे चालता ही एक पाणी को निवास मिलगो और शीतल बड़ की छाया मिल गई। बड़ो ही बड़ो भरतरी खवे लागो, बोल्यो, माता, चोखो तो पाणी को निवास है और या शीतल बड़ की छाया छे। अरे। आज, आज आपां बखा की रात बड़ की छाया के मांय काट ल्यांगा। क्यों? ई पेड़ की छाया में रह जावांगा और तसाई लागेगी तो पाणी भी पी ल्यांगा। तो महाराज, अब भरतरी जी खवे लागो, बोले, वीर विक्रमादित्य, पहले तू छोटो छे, तू सो ले और पहरो मैं लगा ल्यूं। अरे बोल्या वीर विक्रमादित्य, दीत। अरे ले दादा भाई तू सो ले र पहरो मैं लगाऊंगो वां ढळंती रात। भाई मारा सो जा रे, सो जा रे, भरत पंवार, भरत पंवार रे। पहरो बीरा मैं भी तो लगा ल्यूं रे जी। अरे के बीरा म्हारा सो जा रे, सो जा रे, भरत पंवार, भरत पंवार रे। पहरो बीरा मैं भी तो लगाऊं रे जी। बीरा म्हारा काटां बखा की आपां रात, आपां रात रे। आज आपां रात तो काटां ए जी। बीरा म्हारा काटां बखा की आपां रात, अरे आपां रात रे। रात बखा की काटां रे जी। रे बीरा म्हारा सो जा रे, सो ले रे भरत पंवार रे। अयां विक्रम भी बोल्या छा रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय हो। तो महाराज भरतरी जी भी सो गया और वीर विक्रमादित्य पहरो लगावो शुरू कर दिया। बहन मैणावती सोगी, माता पानदे सोगी और वीर विक्रमादित्य पहरो लगा रिया शीतल बड़ की छाया के मांय। अब पच्छम दशा सूं उड़ता उड़ता दो जानवर आ गया। वो कुण छा? कुण छा? चकवो और चकवी छा साहब। जय हो। अब वो चकवी खे छे, बोले, चकवा जी, अच्छी तो शीतल बड़ की छाया छे, और चोखो पाणी कोनी वा सा, पाणी भी पी ल्यांगा और आपणी भी आज रात कट जाएगी। कट जाएगी। तो महाराज वो भी छीतळबड़ के मांय आर बसराम ले लिया। रात का 12 बजे की टाइम छी। चकवी खबर लागी, बोल्यो, चकवा जी। हाँ जी। कोई बात खोजे, आपणी रैन कट जाए। चकवो खबर लागो, बोल्यो, चकवी आप बीती खै के जुग बीती? कै जे महाराज आप बीती खणी चाहिजे इंसान, जुग बीती कांई खै? सही बात। तो कै जे भाई चकवी, बात या छे, जे कोई इंसान सुणतो है और जे उन्ने मार खा ज्या, तो सवारे दन उगतां ई सैरूं जीण को राज करे। मिल ज्या। चकवी खबर लागी, कै जे सुणो जी चकवा जी म्हारी भी, जे कोई इंसान सुणतो है और जे उन्ने भी मार खा ज्या, तो सवारे कूड़ा करता करता दो लाल सोना की उगेले। अब वीर विक्रमादित्य महाराज पहरो लगा रिया छा, राजा का कंवर छा, दन दुगणा ओतारी छा, दन दुगणा रात चौगणा बढ़े छा। जय हो। अब वीर विक्रमादित्य महाराज तीर कमठाण बणा लिया। तीर कमठा, पहला कमठा छोड़्या तो चकवा ने मार नीचे गिरा लिया। दूसरा कमठा छोड़्या तो चकवी ने मार गिरा लिया। गिरा लिया। अब चकवी ने तो वीर विक्रमादित्य खागो और चकवा ने भरतरी जी के लियां धर दियो। अरे। आज ल्यो प्यारा ओ समाजोग की आ तो बात। अरे बात रे बोले छा रे वीर विक्रमादित्य। रे दादा भाई बैठो है जार भोजन कर ले रे मांडलंती रात। फिर हमारा बैठो रे वे जा रे भरत पंवार, भरत पंवार। आज दिया भोजन तो करे। दिया महाराज बैठो रे वे जा रे भरत पंवार, भरत पंवार रे। बीरा भोजन दी रे नर जी। बीरा म्हारा भोजन तो कर ले रे, भरत पंवार, भरत पंवार रे। जिया भाई बहन माया जी। अरे बीरा म्हारा बैठो रे वे जा रे भरत पंवार, भरत पंवार रे। अयां विक्रम भाई भी बोल्या छा रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज, तो भरतरी जी महाराज बैठा हो गया और वीर विक्रमादित्य ने खबर लागो के जे एक काम करे। हाँ साहब, ये 51 रुपया रामकिशोर जी सैनी बंदाला, उनकी तरफ से भरतरी जी महाराज की भेंट में अर्पण होते हैं। बोलिए भरतरी जी महाराज की जय। अब साहब चकवा ने तो भरतरी जी ने जगा दिया, ले दादा भाई भोजन सीळो हो रियो छे, तू भोजन कर ले, और म्हारो पहरो पूरो होगो, तू पहरो लगा ले। अब प्यारा ओ समाजोग की आ तो बात। अरे चकवा ने खा गया छा भरत पंवार। पंवार खै रिया छा वीर विक्रमादित्य के आ तो ताई। ताई रे विक्रम सोले रे सोले रे, ढळती रात, ढळती रात रे, रोटी राम जी को लगा ल्यूं रे। अरे विक्रम सोले रे सोले रे, ढळती रात, अरे ढळती रात रे, पहरो मैं भी तो लगा। कांई लेवे पाले से बुराई रे जी। प्यारा ओ पड़्या तो रह जागा धन माल, धन माल रे। कोई दिन काल भी खा जाला रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज भरतरी जी पहरो लगा रिया, वीर विक्रमादित्य सो गया छीतल बड़ की छाया के मांय। अब वीर विक्रमादित्य ने नींद आ गई। तो महाराज बड़ में एक कालो सर्प रहतो, वो उतर वीर विक्रमादित्य ने डस गयो। अरे भैया। अरे आज ल्यो प्यारा ओ वखो दे दियो दीना नाथ। नाथ, वीर विक्रमादित्य ने खा गयो रे कालो या तो नाग। अरे नाग रे, काशी का उग्या सूरज बहाने। प्यारा ओ जगावे जगावे भरत पंवार। बीरा म्हारा बैठो तो हो जान रे जी। प्यारा ओ बड़ में से उतरियो रे कालो नाग, कालो नाग रे। सूता विक्रम ने डस्या छा रे जी। प्यारा ओ काशी को आयो रे सूरज भान, सूरज भान रे। सूता विक्रम ने जगावे रे जी। अब विक्रम जिंदो है तो जागे रे प्यारा, वो मरिया को काई जागे। जागे। बालू चींटी मुख में आरी रे, जारी छी जंगल के मांय। प्यारा वो विक्रम ने खागो जो कालो नाग, कालो नाग रे। विक्रम पहले में हुया आए जी। प्यारा ओ विक्रम ने डस गयो रे कालो नाग, कालो नाग रे। दिया बन के माया रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज, अब काशी का सूरजभाण उग्या, भरतरी जी जगावे तो बालू चींटी मुखड़ा मोर आरी और वीर विक्रमादित्य के ताई। अब जिंदो है तो जाग्या, वो मरिया को काई जागे। वीर विक्रमादित्य मरिया पड़िया और भरतरी जी खवे लागा आपकी माता ने, बहन ने। बोले, माता, वीर विक्रमादित्य ने तो खा गयो कालो नाग। जय हो। और माता बैठी हो जा, और बैठी हो जाए म्हारी छोटकी बहन। तो महाराज, अब रानी पानदे भाखा में तो छी। अब दोनी माँ बेटी विलाप मचाबो शुरू कर दी। तो रानी कयां पुकार रही है? कयां पुकार रही है देखा। अर म्हारा बेटा की बस जावो चाल, रानी तो हरस। म्हारा रे बेटा की बच जावो जान, रानी तो हरस अर्ज करे। म्हारा रे विक्रम की बच जावो जान, रानी तो हरस अर्ज करे। हरे देख रे। हाजी हरदे करे रे शिव का भजन करे। ए मारा मारा बेटा की बच जावो जान, रानी तोरे हर सो अर्ज करे। अरे पड़ में चढ़ जावां माँ बेटी म्हे, पड़कर तजां रुपया ने। बड़ में चढ़ जावां माँ बेटी म्हे, पड़कर तज द्यां प्राण। अरे बड़ में चढ़ जावां माँ बेटी म्हे, पड़कर तजां रुपया ने। बड़ में चढ़ जावां माँ बेटी म्हे, पड़कर तज द्यां प्राण। अरे बाकी रे तज द्यां ना म्हे भी या तो जान, रानी तो शिव का भजन। मारा मारा बेटा की बच जाओ जान, रानी तोरे हर से अर्ज करे। मारा रे विक्रम की बच जाओ जान, रानी तो हर से अर्ज करे। अरे अरे जे करे रे रानी तो शिव का भजन। ओ मारा बेटा की बच जाओ जान, रानी तो हर से अर्ज करे। हाजी हर जे करे रे हर से अर्ज करे। वे मारा मारा बेटा की बच जावो जान, रानी तो हर से अर्ज करे। बोल भरतरी जी महाराज की जय हो। तो महाराज रानी तो रुदन मचा री, अरे मारा विक्रम की बच जाओ जान, रानी तो हर का भजन भजन करे। भरतरी जी महाराज खबर लाग बोल्यो, माता, मैं इस शहर में जाऊं छूं और ये वीर विक्रमादित्य ताई कफन काठी ल्याऊं छूं। फिर वीर विक्रमादित्य भाई की तपना लगा जांगा जंगल के माई। तो महाराज, अब दोनी माँ बेटियां ने रोती छोड़ गो और बड़ के नीचे बैठी बैठी रो री और वीर विक्रमादित्य मरियो पड़्यो। और भरतरी जी महाराज शहर उज्जैन के लिए रवाना वह गयो। तो शहर उज्जैन के माया एक राजा राव चौवा खत्म हो गयो। तो उज्जैन के माया सारा उज्जैन का हुआ तो खजे पटेल मारो छोरो बणे, वो सरपंच वालो काम कर दिया रे, गद्दी कमाल। पांच पटेल भेळा होर खबे लागा के भाई देखो, आपणी नगरी के चार दरवाजा छे। सही बात। और ये चारूं दरवाजा ने बंद करा दो। जे कोई भी सुबह पहले बैठो मिल जा दरवाजा के माले, दरवाजो खोलता ही, तो उन्हें पकड़ राजा बणा दीजिए। या न्याव, यहाँ बैठो, यहाँ को बैठो। तो महाराज भरतरी जी महाराज रोता जा रिया। आज ल्यो प्यारा ओ समाजोग की या तो बात। अरे ज्यां में बखा तो दिया था भोलानाथ, भोलानाथ। प्यारा बखा तो दिया था ये जी। ज्यां में दिखा तो दिया था दीनानाथ, दीनानाथ रे। ज्यां दिन दिखा तो दिया था रे जी। प्यारा ओ रोता रे जावे तो भरत पंवार, भरत पंवार रे। शहर उजनी के माया रे जी। आज ल्यो प्यारा ओ दरवाजा बंद ला द्या रे राजा भरतरी के या तो ताई। ताई बैठगो दरवाजा के माले रोवे छो भरत पंवार। ले भगवान मारो जामण। भायलो बीर मरियो पड़्यो छे जंगल के आ तो माई। अरे मायने पण दे जो नगरी का खूंटा को लाद्या दरवाजा मोने। अरे हे। आज रे प्यारा वो रोवे छा, रोवे छा, प्रतप प्यारा वो रोवे छा, रोवे छा, भरत पंवार, भरत पंवार रे। बैठा बैठा ही रोवे छा रे। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज, सुबह की टाइम के माया नौकर चाकर दरवाजा का कवाड़ खोल्या तो भरतरी जी गोखा के माळा बैठ्या मिल गया। तो नौकर चाकरे भागर भरतरी जी ने गोदी में उठा लिया। भरतरी जी महाराज केवे लागा, रे दादा भाई, थे काई करो छो, कोड़े ले जाओ छो? मारो जामण जायो बीर मरियो पड़्यो छे जंगल के माई। आज ल्यो प्यारा ओ समाजोग की आ तो बात। अरे बोले छो भरत पंवार। पंवार, ल्यो रे नौकर ओ खां ले जा रिया छो मारे ताई। ताई रे मारो जामण जायो बीर मरियो पड़्यो छे रे जंगल के आ तो माई भैया। नौकर ओ छोड़ो रे, छोड़ो रे, मारे ताई, मारे ताई रे। आई आजा राजा को हेरिया ताई जी। अरे नौकर ओ छोड़ो रे, छोड़ो रे, मारे ताई, मारे ताई रे। अइयां राजा जी हेरिया छा रे के। प्यारा ओ देखो रे, दे दियो रे, भगवान, भगवान रे। व्याध में दिखा में रोवे छा रे जी। जाने बखा दे दिया दीनानाथ रे। आज प्यारा बखा में रोवे छा रे जी। प्यारा ओ सत का जमाना, सत की बात, ओ सत की बात रे। सत से पार तो लागे नी रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय हो। नौकर चाकर केवे लागा, बोलो भाई तू रो मत। क्यों? अरे मैं तोने राजा बणाऊंगा और तोने राज तलक संभळावांगा। अरे आज नौकर चाकर ले गया छा भरत पंवार के आ तो ताई। ताई नुआवे धुआवे छा। अरे भैया। अरे पांच आदमी आज खुला आज बंधा दिया छा सिर के माळ ताज। ताज र राजा भरतरी ने संभळा दिया रे शहर उजीण का राज। अरे ले राजा भरतरी तू कर्या जा शहर उजीण को राज। प्यारा ओ बोल्या छा, बोल्या छा, भरत पंवार रे, विक्रम जीत में बोल्या छा जी। प्यारा ओ बोल्या छा, बोल्या छा, भरत पंवार, भरत पंवार रे। विक्रम भाई ने बोल्या छा रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो भरतरी जी महाराज वीर विक्रमादित्य ने और बहन मैणावती ने महाराज बखा के माया छोड़ दिया और वह राज का नशा के माया भूल गया। तो महाराज दोनों भाई। वा बेटी बैठी बैठी। रुक जा रे, खीर में कांदा मत करे। अरे सासरा की लुगड़ी में चाले जरण्या। ओ भाई चाले जरण्या। अरे मोने माई माई मत कर मारा कास करण्या। मोने माई माई मत कर मारा कास करण्या। सासरा की रे लुगड़ी में चाले जरण्या, मने माई माई मत कर मारा कास परण्या, मने माता माता मत कर मारा कास परण्या। सुणो ज्ञान का खटका। अरे। अरे बीच बीच में सुण्या जाओ रे महादेव नाथ का झटका। झटका। अरे सासरा की लुगड़ी में चाले जरण्या। ओ भाई चाले जरण्या। अरे मोने माता माता मत कर मारा कास परण्या। मोने माई माई मत कर मारा कास परण्या। अरे मने माई माई मत कर मारा कास परण्या, मने माता माता मत कर मारा कास परण्या। ज्ञानी वे तो ज्ञान करे या मूर्ख करे लड़ाई। लड़ाई। ओठे मत देखजो आछे बाबा भरतरी की कथा के माई। माई। आज बाबो भरतरी गयो छो भिक्षा लेबा के ताई। ताई, राणी ने माता कर आयो छो महल के माई भैया। सासरा की लुगड़ी में चाले जरण्या। जरण्या। अरे मोने माता माता मत कर मारा कास परण्या। अरे मने माता माता मत कर मारा कास परण्या, मने माई माई मत कर मारा कास परण्या। अरे माँ बेट्या के राड़ वेगी टाबरा माळे। ओ भाई टाबरा माळे। अरे कद कद डेला पे सोवाळी रे, अब सोल पालक्या माळे। कद डेला पे सोवाळी रे, अब सो पालक्या माळे। कदे कदे डेला पे सोवाळी रे, अब सो पालक्या माळे। पहली महला में सोवाळी रे, अब सो पालक्या माळे। अरे माँ बेट्या के राड़ वेगी टाबरा माळे। कदे डेला पे सोवाळी रे, अब सो पालक्या माळे। अरे पहली डेला पे सोवाळी रे, अब सो पालक्या माळे। पहली डेला पे सोवाळी रे, अब सो पालक्या माळे। अरे शंकर जी ने मालूम छे कतरा दन जीवांगा। ओ भाई कतरा दन जीवांगा। अरे मारी सारंगी खरी छे, म्हे तो चाय पीवांगा। मारी सारंगी खरी छे रे, म्हे तो चाय पीवांगा। अरे मारी सारंगी खरी रे, म्हे तो चाय पीवांगा। मारी सारंगी खरी रे, म्हे तो चाय पीवांगा। अरे शंकर जी ने मालूम छे कतरा दन जीवांगा। ओ भाई। अरे बात ज्यां में बखो दे दियो रे दीनानाथ। नाथ, दोन्यूं माँ बेटी बैठी बैठी रोवे छी जंगल के मांई भैया। मांई रे, ज्यां में बखा तो दे दिया दीनानाथ, दीनानाथ रे। आज ज्यां में बखा रे दिया। प्यारा ओ बिखा रे दिया रे दीनानाथ, दीनानाथ रे। दोनी माँ बेटी रोवे छी रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय। तो महाराज शंकर भगवान, शंकर भगवान पार्वती जी प्रसन्न हो गया। देखो, या भरतरी बाबा को जागणो छे। सही बात है। जे कोई सोगो ने, हाँ। मोट्यार सोगो ने, अच्छा। जे तो सांप बणेगो। सांप। और जे कोई लुगाई सोगी तो दो मुंडा की वा हो ने, कांई, कांई? चाकलेट बणेगी। अब देख लियो भाई। और अजगर सांप को जन्म मिलेगो, हाँ। जे पेट पलाण्या चाले। सही बात। क्यों सत्संग छोटो है चाहे बड़ो है, उणने ध्यान सूं सुणनो चाहिए। सही बात है। और सत्संग सूं बड़ो कांई कोई धरती के माथ। बिल्कुल सही। खैर तो फिर सोवे तो घरां ही जार सो जावे ने, देखबा ही नहीं आवे। अब देखो शंकर भगवान प्रसन्न हो गया, दोनी माँ बेटा ने देख रे, और दोनी माँ बेटी बैठी बैठी रो री। पार्वती जी खबर लागी रे, कहे मोट्या या कांई रचना हो री छे? बोल्या सती जी, तू हाल तांई मृत लोक में आई छे, आगे चालेगी जब तोने पतो पड़ेगो, असा नाटक तो बहुत देखेगी। नहीं कहे महाराज, याने तो कांई न कांई वरदान दे, या इको लाल छे, लाल ही लाल पुकार री छे। हाँ, हाँ। या मरियो पड़ियो छे, और ये दोनी माँ बेटी बैठी बैठी रो री छे। जय हो। तो शंकर भगवान छे जे महाराज अमृत का छांटा मारिया, वीर विक्रमादित्य जी बैठ्या। व्है गया। और शंकर भगवान अंतर्ध्यान व्है गया। अब वीर विक्रमादित्य तळाव के मांय मूंडो धोयो और कोळा करियो तो एक एक लाख और फेंकी दो लाल। उगेल दियो। उगेल दियो। वीर विक्रमादित्य देख र लाला ने खबर लागो, आपां चालां, ई शहर में चालां और यां का गुड़ भूंगड़ा धाणी ल्यावां। जे आपणी माता ने भी खुवावांगा, एक जोत के अंदर है। अरे शंकर भोळो खागो प्यारा भांग को गोळो। ओ भाई भांग को गोळो। अरे थांकी दांदळ ने छोड़ो रे, मेटो चाय को रोळो। थांकी दांदळ ने छोड़ो रे, मेटो चाय को रोळो। अरे खाली दांदळ ने छोड़ो रे, मेटो चाय को रोळो। खाली दांदळ ने छोड़ो रे, अरे मेटो चाय को रोळो। अरे शंकर भोळो खागो प्यारा भांग को गोळो। भाई। थांकी दांदळ ने मेटो रे, मेटो चाय को रोळो। अरे खाली दांदळ ने छोड़ो रे, अरे मेटो चाय को रोळो। खाली दांदळ ने छोड़ो रे, मेटो चाय को रोळो। अरे या तो सुणो ज्ञान का खटकार महादेवनाथ का, सुण्या सारंग लाल भाई 14 नंबर का झटका। अरे या तो दही की चाय बणाई रे, अरे लमदार लड़की। थोड़ा दही की चाय बणाई रे, ए लमदार लड़की। दही की चाय बणाई रे, ये लमदार लड़की। या तो दही की चाय बणाई रे, ये लमदार लड़की। अमरिया अर कालनाथ की खूट ज्यागी सांवली खड़की। अरे हाथों तई की चाय बणाई रे, ये लमदार लड़की, हाथों तई की चाय बणाई रे, ये लमदार लड़की। अरे हाथों तई की चाय बणाई रे, ये लमदार लड़की, हाथों तई की चाय बणाई रे, ये लमदार लड़की। बोल भरतरी जी महाराज की जय। सारंगी, चाय पिएगी? पिएगी? जी सूं कोनी आ री के तू? जाडो लागे छे? चाय पिएगी? पिएगी? अमरिया ने भी पावेगी और कालनाथ ने पावेगी, सबने पावेगी भाई। सोत सोत क्या करे नर सोत आवे नींद। नींद भैया। काल सराणे यो फरे जण तोरण पे आगो बींद। बींद। अरे चांद रे सूरज थारा बीच में दियो। ओ भाई बीच में दियो। अरे कुण सी छोरी ने जन्म नर का पेट में लियो? कुण सी छोरी ने जन्म नर का पेट में लियो? अरे कुण सी छोरी ने जन्म नर का पेट में लियो? कुण सी छोरी ने जन्म नर का पेट में लियो? अरे चांद रे सूरज थारा बीच में दियो। भाई। छोरी ने जन्म नर का पेट में लियो। अरे कुण सी छोरी ने जन्म नर का पेट में लियो? कुण सी छोरी ने जन्म नर का पेट में लियो? अरे चांद रे सूरज थारा बीच में दियो। ओ भाई बीच में दियो। अरे सीता माता ने जन्म नर का पेट में लियो। सीता माता ने जन्म नर का पेट में लियो। अरे सीता माता ने जन्म नर का पेट में लियो। सीता माता ने जन्म नर का पेट में लियो। अरे चांद रे सूरज थारी साख लागे छे। ओ भाई साख लागे छे। हाय बो बो कोलूं ये जण बाळी तू मारी बहन लागे छे। बो बो कोलूं ये जण बाळी तू मारी बहन लागे छे। हाय बो बो कोलूं ये जण बाळी तू मारी बहन लागे छे। बो बो कोलूं ये जण बाळी तू मारी बहन लागे छे। अरे चांद रे सूरज थारी साख लागे छे। बो बो कोलूं तोने पूछूं सभा परमेश्वरी ने नानो खूक में बाप। बाप। अरे बोबो खोल्यूं ये जण बाळी है न तम मारी बहन लागे। बोबो खोल्यूं ये जण बाळी है, तुम्हारी बहन लागे। अरे बोबो खोल्यूं ये जण बाळी, न तम मारी बहन लागे छे। बोबो खोल्यूं ये जण बाळी, काई तम बहन लागे छे। अरे सुणो ज्ञान का खटका। खटका। अरे महादेव नाथ का झटका। जय हो। भूरा भूरा हाथ ज्यामें पीतळ को लोट्यो। ओ भाई पीतळ को लोट्यो। अरे पाणी पावे जी परण्या ने आगो नींद को लोट्यो। पाणी पावे जी परण्या ने आगो नींद को लोट्यो। अरे पाणी पावे जी परण्या ने रे आगो नींद को लोट्यो। पाणी पावे जी परण्या ने रे आगो नींद को लोट्यो। अरे काची को पड़ीलो जिमें पीतळ को लोट्यो। पाणी पावे जी परण्या ने रे आगो नींद को लोट्यो। अरे पाणी पावे जी परण्या ने रे आगो नींद को लोट्यो। पाणी पावे जी परण्या ने रे आगो नींद को लोट्यो। आज ल्यो प्यारा ओ समाजोग की बात भैया। बात। कोई समय में दन बड़ा तो कोई समय में रात। अरे रात दोनों माँ बेटी आज रहेगी जी बिखा के माई। माई रे विक्रम जा रिया छा, जा रिया छा भोलानाथ, भोलानाथ। आज ज्यामें बखार दिया जाए जी। अरे ज्यां दन विक्रम जा रिया छा उज्जैन के माई रे, शेर भाई उज्जैन के माया रे जी। ज्याने देखो, अरे दे दियो ओ दीनानाथ, ज्यां दन भिखारी दिया छा रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय हो। तो महाराज वीर विक्रमादित्य शहर उज्जैन के माया पहुंच गया। तो महाराज सब बाण्या की दुकान बंद छी और एक हीरालाल नाव को सेठ छो, ऊकी दुकान के माळे जार वीर विक्रमादित्य चढ़ गए। अरे भैया। अरे आज बोले वीर विक्रमा दीत। ले बाण सेठ बाबा ई दो ख्याल सा ले ले, अर मने गुड़ भोंगड़ा धाणी दे दे। बाण्या जंगल में रोवे छे मारी वही। मारी जंगल में रोवे छे। अरे बणिया जंगल में रोवे छे माई मारी बहन रे, बियाबान में रोवे छे रे जी। मेरे बाण्या जंगल में रोवे छे मारी बहन रे। दो ही ख्याल सा ले ले। और मने गुड़ भोंगड़ा धाणी दे दे। मारी जामण जाई बहन और मारी माता, अरे जंगल के मांय रोवे छे। तो महाराज 1-1 लाख रुपया की दो लाल दे दी। हीरा लाल सेठ मन में विचार लगायो, अक या नई उम्र को बच्चो छे और 1-1 लाख रुपया की लाल कोड़ा सूं ल्यायो छे। तो बेटा, अरे तू मने सांसी बात बता दे, ये 1-1 लाख रुपया की लाल कां सूं ल्यायो छे? तो वीर विक्रमादित्य खवे लागो, बोल्यो, सेठ बाबा, मैं सवारे कूड़ा फांकड़ा करता हूँ और सुबह की टाइम का मैं दो लाल कोगलूं। जय हो। हीरालाल सेठ के मन सा पाप छा गयो। अक जे ईने आपां दुकान में बंद कर लिया तो या लाल उगल उगल र आपणे भी ढेर कर देगो। आज यो प्यारा ओ समाजोग की आ तो बात भैया। अरे बाण्या के छा गयो रे मनसा पाप। पाप, ईने बंद करांगा दुकान के माई। प्यारा ओ बाण्या के छागो छे मनसा पाप रे हो, मनसा पाप को छाया जाए। प्यारा ओ बाण्या के छा गयो रे मनसा पाप, मनसा पाप रे। बाण्या के पाप री छाया छा रे जी। प्यारा ओ बाण्या के छागो तो मनसा पाप रे। आज के माया ने आज आने। अरे ज्यां दन बाण्या के, अरे छागो रे मनसा पाप रे, अरे विक्रम माया ने आज आन रे जी। बोल भरतरी जी महाराज की जय हो। ले बेटा, अरे तू मांय दुकान में आ जा और चोखा छांट छांट र गुड़ भोंगड़ा धाणी ले जा। तो महाराज मांयली मांयली दुकान में हीरो सेठ जे वीर विक्रमादित्य ने बुला लियो और ले बेटा तू छांट ले और खूब धापर खा ले। वीर विक्रमादित्य मांय बड़्यो और माड़ो बाण्यो जे 12 सूं कवाड़ लगा दी। अरे। अरे बंद कर दियो दुकान के आ तो माई। माईने र रोवे छो बाण्या की आठ में वीर विक्रमा दीते। बाण्या थारो रह जागो रे सत्यानाश।